हेलो फ्रेंड्स, आप सब कैसे हैं? उम्मीद करता हूं कि आप सब बहुत ही अच्छे होंगे। तो आपके बीच आपका छोटा भाई प्यारा भाई नसीम दीवाना आ चुके हैं एक बहुत ही मज़ेदार वीडियो लेकर। तो आप लोग प्लीज़ इसे लास्ट तक देखें और लाइक और कमेंट्स और शेयर करना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर डीजे मोहन। आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नामवा के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नामवा लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। Mixed by Munna Nirmoli. जाके सजैबू ससुरा तू पियावा के से जवा हो। जाके सजैबू ससुरा तू पियावा के से जवा हो। इहे सोची सोची कुह के जाने हमर करे जवा हो। इहे सोची सोची आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नामवा के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नामवा के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। हमर जे ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। हमर ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। अंजित राज संगे कहे नीतीश दीवाना हो। अंजित राज संगे कहे नीतीश दीवाना हो। जी नहीं कोई है मुकेश सुनी लो गमन के ताना हो। जी नहीं कोई है दिलीप सुनी लो गमन के ताना हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नामवा के लेबू में हदीरा चाही हो।
दोसरा के नाम के